सब कुछ बना लेते यूट्यूबर से देख करके। अब उतरो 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 जल्दी। हाँ उतरो उतरो बाबूजी बड़ा गर्मी है। हाँ उतरो जा आगे गोली लगा दो बराबर आगे। चलो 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 प्रणाम प्रणाम। जी जी प्रणाम प्रणाम। बैठो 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 अपने आप बैठो। बैठो बैठो आप लोग बैठो बैठो आगे कॉल कुर्सी तनका ठीक से। बताई रउआ लोग के आवे में कोई दिक्कत न भेल बा? ए महाराज अभी हम 419 को के बियाह करा देनी केहू के दिक्कत ना भइल ये तिनकारा काहे दिक्कत होई हो? छेदन जी सही कहता रे, हमनी के कोई दिक्कत न भइल आवे में। हाँ तो चूसन भाई लड़किया के बुला देती कुटुम्ब लोग देख लेता तनका हमरा दूसरो जगह जाए के बाद खूबसूरता खसी देखे। आहो तू बोको बकरी के ना छोड़लो सबके बियाह करा दे बोलो ऐसे केकर बोका के बियाह करावे के हो? हम वही भोज खाए। वो अपन बगल के गांव के मुखिया फालतू सिंह ना बा ओकरे पार्टी ला बोका देखे जाए के बा। ये तो हम तोरा बोका बकरी के बियाह करे वाला बोलो में बैठा के ले लिए। लड़की बुलावा हमरा अपन गोरखी भौजी के देखे के बा। बुलावा बुलावा। हाँ तो चूसन भाई लड़किया के बुला दी लड़का के देखेगा अपन भौजी के। हां बउआ के बुला दियो तनका। बउआ जा दीदी के बुला लावा। ठीक बात जाता नहीं। A few moments later. आवा बउआ बैठ। हाँ तो रउआ लोग के लड़की से कुछ पूछे के बाद अब पूछ ली लड़की सामने बैठल बिया। ना ना हमरा कुछो ना पूछे के बा, हमरा तो भौजी पसंदे बिया। बउआ का नाम बा तोहार? जी रागिनी कुमारी। बउआ गांव के नाम का भेलो तोहर? घर घोषणपुर। बउआ खाना बनावे आवल? जी सब कुछ बना लेते यूट्यूबर से देख करके। ठीक बा, हमनी सबके लड़की पसंद बा। हाँ हाँ हमानियों के लड़की पसंद भी है। तो रउआ लोग के लड़की पसंद बा तो लड़की के घर में भेजवाई। ठीक बा। वो जा घर में। तो रउआ लोग के लड़की पसंदे बा तो काले रउआ लोग व्यवस्था करी लड़की वाला लेके रउआ द्वार पे आवा तानी। जी रउआ लोग आई, आपका स्वागत है। जी जी तो चलो गर्मी बारा बा। ठीक बा प्रणाम प्रणाम प्रणाम। जी प्रणाम। चल ले चला ही हमने। ठीक ठीक। गर्मी तो बहुत रहे। तो का करे? हाँ बैठो बैठो हाँ बैठो। ठीक बा काल व्यवस्था कर। ठीक बा। बुझाता है साला के इतना दिन से बियाह करेला हड़बड़ाल है। अगुआ आज कुटुम लेके आए वाला बा तो साला 13 बजे ले पड़ल बा। उठ साला उठ। जो साला निहा धोया खिकोना कर से कुर्सी लेके आओ। ओकरा बाद जाके दुकान से मिठाई बिस्कुट लेके आ जो। उठ। 13 बजे ले साला सुतले रहा था, पारा लेखन पड़ल रहा था। A few moments later.
उतरो उतरो वो ठेला पीछे कर ला। ए रुकिए रुकिए एक मिनट। हम रउआ लोग के कुर्सी पर चूता रखे से पहले एगो बात बता दिया चाहता नहीं कि हमारे बाबूजी के मान 3 लाख रुपया और एगो एक्टिवा बा। तोहनी लोग के गांव में दम बात न देवे के तो कुर्सी पर चूता रखी न तो जैसे अली है चूतर लेके वैसे ही चूतर बारे के निकली। हो पलटू भाई तो छोटका लड़का कुछ ज्यादा ना बोला था। ए छेदन भाई ई लड़का नु बा कुछो बोल देवेला। आओ लोग बैठू। तो पलटू गर्मी तो बड़ा बा ना। छोटका लड़का कुछ ज्यादा दोगलाई ना करता। बिया कटवाई कुटुम के लेके जाए करिया लड़का करिए में रह जाई। तू साला ना सुधरबे। आओ उठो उठो बैठो आपने लोग। चलो आप बैठ बाबू। जाबो वो घरे से चाय पानी लेके आवो। ठीक बा चाय पानी तो ठीक बा नाश्ता। ये लागत बा कि तोहनी बाप जने में नाश्ता न कइले हता का। एमल लार पापा दसन चाय नाश्ता। ए जाए पे लगा के बोला के लिए आई लड़का देखला के बाद आगे बात चली। ए लइका तो देखला के जरूरते ना बा काहे कि लइका कोयला खदान नु बा। ए रे वो लोग चौकी ना लड़का है कहे कि मतलब कोयला खदान में से हीरा ना निकलेला उहे हीरा वाला लड़का समझ ली। ठीक बा लइकवा के बोला दी देख लेती कैसन हीरा बा। लड़कवा के बोला दू कुटुम लोग देख लेती। जब वो दुखरना है घर से बोला के ले आओ। ठीक बा जाइले तनिया जल्दी आइया। ठीक ठीक। ए महाराज सब बोला वाले कुटुम दुआर पे रहुआ हमनी के गाछी में बोला लेनी न पंखा के व्यवस्था बा रहुआ ओने बैठ जाए न तो रौदा में जड़ जाए। बैठ बैठ। An eternity later. ए महाराज लड़का हीरा बा जीरा नु बा जीरा वो छौकल जीरा। ए ऐसा लड़का से कौन बियाह करी हो। ए रहुआ इसे काहे बोला तन बहु तू बैठ कुर्सी आगे कक बैठन का। लड़का बड़ा मेहनती ना बा लड़का के सरकारी नौकरी लागे वाला बा। कथी में सरकारी नौकरी लगे वाला बा। जीपे में लागे वाला बा। गान मरवाए वाला में बा का। ना उ सब ना जीपे के मतलब घर पास योजना लड़का के शादी होई तो मेहरारू जोरे रही तो गोड़ ना हो जाए। ठीक बा लइका पसंद बा जा बुआ घरे जा। बुआ कुटुम लोग के गोड़ लागला लाग। तो रउआ लोग के लड़का पसंद बा तो समधी साहब के तिलक के पैसा गिनाओ और शादी के दिन फाइनल होए। ले बुआ समझे साहब के पैसा गिन के दे दहो। सही से बुआ गिन ला। यही में रख दो बुआ। ठीक बात है हम पंडित से दिन उतरवा के अपने लोग के भेजवा दें। ठीक बा ठीक बा। प्रणाम प्रणाम। रउआ लोग चलिए मगुआ जी से भेंट करके आवत आनी। कमीशन के पैसा कुछ एहे में अरे महाराज शादी न भेला का अभी कमीशन के पैसा अभी। महाराज शादी के बाद कौन देवेला कमीशन के पैसा। शादी में ले ले देना दू हमरा काम है छत ऊपर ढलवावे के बाद शादी में तिलक चढ़ी ना वही में ले ले। कुछ दे दू छत ढलवा लेती वही में ले ले। अभी शादी हुई ना। ठीक बा ठीक चल डेट भेजवाई। हाँ ठीक है भेजवा दे भेजवा।